प्यार भइल बा नूर आलम मियां से। क्या क्या किए हैं आपके साथ में नूर आलम सब चीज कैले बनी, सब चीज गलत काम कैले बनी हमरा से। हाँ पूरा एविडेंस है, पूरा हाँ। साबुत बा। गलत काम के साबुत नहीं के मैंने फोटो सब एक साथ के सब आदमी सुतल बा एक लगे तो उ भी बा। 3 गो लड़का बाड़ से, आ उनको 2 गो लड़का बाड़ से, एगो होखे वाली। तो रउआ पर 3 गो लड़का रहते हुए रउआ प्यार हो गइल बा। तो ई खुद कहनी हम मना करी। हाँ प्यार भइल बा नूर आलम मियां से। क्या क्या किए हैं आपके साथ में नूर आलम सब चीज कैले बनी, सब चीज गलत काम कैले बनी हमरा से। हाँ पूरा एविडेंस है, पूरा हाँ। साबुत बा। गलत काम के साबुत नहीं के मैंने फोटो सब एक साथ के सब आदमी सुतल बा एक लगे तो उ भी बा। काहे ना कोई जब गलत करत रहन। हाँ हम कही तो ई ना मानी। राहुल मन में ना रहे, बिना मन के थोड़ा भइल बा। हाँ? अच्छा ई बताइए रुआ कहतनी कि का एविडेंस पर वो लगे इनका शादी फोटो बा। करे? खाली फोटो से हो जाई? हाँ फोटो बा, आधार आ कार्ड केकरा से रउआ प्यार भइल बा? ई अपना से अब ई छोड़ दहनी, ई अपना से इनकार। और कोन गो लड़का बड़ा सन? 3 गो लड़का बाड़ से, आ उनकर उनको 2 गो लड़का बाड़ से, एगो होखे वाली। तो रउआ पर 3 गो लड़का रहते हुए रउआ प्यार हो गइल बा। तो ई खुद कहनी हम मना करी। हाँ हाँ। सोचनी ना हम बहुत कुछ सोचनी, हम कहीं जा गलत हाँ। जे दिन हम आनी खाना में कहला बनी? ना नहीं कहले। लास्ट को अच्छा खाना ना खियाओ तलो कि नहीं? हाँ खिया क्या दिन से रुआ जंगा बनी? आज 1 हफ्ता हो गया। 1 हफ्ता हो गए। हाँ। 1 हफ्ता में मैंने कुछ ऐसा नहीं किया चीज बोलत लोग जौन चीज। ना सब कुछ अच्छा बोला। पसंद नहीं पहन के केस कर दे सिंह का तब का होई? तो केस कदम तो बढ़िया रही, काय बढ़िया तब पता रही, ये लोग चली। प्यार के लिए बनी लोग तब यहाँ का पता ई चली। कौन प्यार है? ई घर के रउआ यहाँ का पता घर में चली। गहना गुड़िया लेके फरार हो जाए 10 दिन के बाद तब का होई? हम काहे गहना गुड़िया लेके तो कोई के संग जा सकत हम काहे ला कोई के साथ हम रह काम तो हो संग चल जमरुआ। रुआ ऊपर कैसे कोई भरोसा कर सकता है? काहे ना कर सुनी ना एकरा पहले हूं केकरो दुआरी पर गई रही काहे ना? ना दूसरी का दुआरी है कि तीसरी का ना दुआरी है? ना कब हम कोई नहीं की गए। कौन प्यार बाप पतरी जहां पहुंचैले रहे होता है काहे नहीं की जाएगा चाहत। ओइ जन हम का करे जाए, हम कौन मुंह लेके जाए? तो वो ना सोचनी ना आई सखी। गलती सलती ना होला, गलती के माफ करके चल जाई ना हम ना जाए। देखिए भुला दी सब बात, नया से जीवन से शुरुआत करिए। मर जाए तो मर जाए, इहे मर जाए, भले मर जाए। मरे से पहले सारा लोग से कह देम जे हाँ हम मरत तानी, हमरा के इहे माटी इहे जमीन पर दे देम। माने हम ना जाए। सब कोई के फंसा के छोड़म ना जी। गलती कइनी अपने फंसान सारा कोई के जब फंसे ई बताई पूरा घर का परिवार समाज हो के बढ़िया से कही जे हाँ जाए तो गलती भइल बा, एक आदमी नहीं के भइल, दोनों आदमी से भइल बा। एक हाथे तो रोटी ना बनला, दोनों हाथे भइल बा बनेला, तो मने सबके मिला के चलती लो। अच्छा तो शादी उदी कइले बनी कहीं का सब? ना नहीं बिना शादी के बस संबंध का बना लेनी। खाली सिंदूर मांग में लगैले बनी, शादी नहीं। सिंदूर में कहां लगल? सिंदूर लोग मांगो में तो नहीं खेलो गत कोनो सबूत हम ना लगावनी, हम ना लगावत रहनी तो ई खुद के सिंदूर अपने हाथ मुस्लिम लोग में कहां सिंदूर लगला? अब सब के लगावत अच्छा सिंदूर जब लगौले तो ओकर कोनो फोटो वोटो बार हो लगे ना ना निकाह का पढ़ल बा ना। तो मैंने सिंदूर जब लगौले, जब सिंदूर का कोनो फोटो वोटो रोग लगा है नहीं कहते के तरह मान लिया जो हर वो संगे वो गलत संबंध बना ले। रेहाना जी एक बात बताई, जिंदगी बड़ा लंबा होखेला। ऊ तो बात सच बा। 3 गो लइका रहुओ बा, 3 गो लइका ही करो बा। हाँ। ओकार का कसूर बा? रघुवर पति के गलती रघुवर कइले बानी, रघुवर पति भोगता तरन का है? ई हमरा से खुद के फिर करवाले बानी। ई कहतनी तो उनकर का कसूर बा? रघुवर जोन मरद रघुवर से बियाह के बड़ उनकर का कसूर बा? वो कोनो के फेर में रहलन ना, ऊ कोनो के साथे ना। फिर उनकर काहे रघुवर धोखा देतनी? छोड़ देनी है ऊ केहू के साथे ना रही, ऊ केहू से उनकर के रघुवर काहे धोखा देतनी? तो ई दीवानी हमरा से जबरदस्ती हम कहीं ना कहीं कहीं तो मन रहे ये बड़ा भाग के कहां गइल बड़े? माने ये हौस ई भाग के अपना सड़ुआना सुरवाना गइल बड़े। आवे वाला दिन में नूर आलम कोह से हमरा के छोड़ के फिर ओकरा लंगे चल जा तो चल चल जा। जाए ना जाम कबो ना तो जाम। फिर इनकर रे नाम काहे करू और बेर बेर लेता नहीं? तो ई काहे ना आपन ले को गलती कहते नहीं कि हमसे गलती भइल बा। ई सब करना करी जे हेंगा कर होंगा कर। तो वो तो मन रहे कि यहां के साथ सुते के ना हम काहे करब? तो काहे वो प्रोग्राम का फिर नूर आलम रहुआ पर कौन नूर बरसा देले बड़न? का देख लेल बनी घर दुआर ऐसन के लौकत? एकरा से अच्छा खासा घर हमार बा। मैंने बताई का देख ले उतना बनी? बढ़िया खुद के छोड़वा देनी, एकरा से अच्छा खासा हमार गार्जियन कमाए वाली। उतना अच्छा आदमी आखिर वो डर काती के बाद धमकी भी देवलन। हां हर का धमकी